श्रीमहागौरी स्तोत्रम् ध्यानम् वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखराम् सिंहारूढा चतुर्भुजा महागौरी यशस्विनीम् सर्वसङ्कटहन्त्री त्वं हि धन ऐश्वर्यप्रदायिनीम् ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाम्यहम् सुखशान्तिदात्री धनधान्यप्रदायिनीम् डमरुवाद्यप्रिया आद्या महागौरी प्रणमाम्यहम् त्रैलोक्यमङ्गल त्वं हि तापत्रयहारिणीम् वददं चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहम् सर्वसङ्कटहन्त्री त्वं हि धन ऐश्वर्यप्रदायिनीम् ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाम्यहम् सुखशान्तिदात्री धनधान्यप्रदायिनीम् डमरुवाद्यप्रिया आद्या महागौरी प्रणमाम्यहम् त्रैलोक्यमङ्गल त्वं हि तापत्रयहारिणीम् वददं चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहम् सर्वसङ्कटहन्त्री त्वं हि धन ऐश्वर्यप्रदायिनीम् ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाम्यहम् सुखशान्तिदात्री धनधान्यप्रदायिनीम् डमरुवाद्यप्रिया आद्या महागौरी प्रणमाम्यहम् त्रैलोक्यमङ्गल त्वं हि तापत्रयहारिणीम् वददं चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहम् सर्वसङ्कटहन्त्री त्वं हि धन ऐश्वर्यप्रदायिनीम् ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाम्यहम् सुखशान्तिदात्री धनधान्यप्रदायिनीम् डमरुवाद्यप्रिया आद्या महागौरी प्रणमाम्यहम् त्रैलोक्यमङ्गल त्वं हि तापत्रयहारिणीम् वददं चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहम् सर्वसङ्कटहन्त्री त्वं हि धन ऐश्वर्यप्रदायिनीम् ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाम्यहम् सुखशान्तिदात्री धनधान्यप्रदायिनीम् डमरुवाद्यप्रिया आद्या महागौरी प्रणमाम्यहम् त्रैलोक्यमङ्गल त्वं हि तापत्रयहारिणीम् वददं चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहम् सर्वसङ्कटहन्त्री त्वं हि धन ऐश्वर्यप्रदायिनीम् ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाम्यहम् सुखशान्तिदात्री धनधान्यप्रदायिनीम् डमरुवाद्यप्रिया आद्या महागौरी प्रणमाम्यहम् त्रैलोक्यमङ्गल त्वं हि तापत्रयहारिणीम् वददं चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहम् सर्वसङ्कटहन्त्री त्वं हि धन ऐश्वर्यप्रदायिनीम् ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाम्यहम् सुखशान्तिदात्री धनधान्यप्रदायिनीम् डमरुवाद्यप्रिया आद्या महागौरी प्रणमाम्यहम् त्रैलोक्यमङ्गल त्वं हि तापत्रयहारिणीम् वददं चैतन्यमयी
महागौरी प्रणमाम्यहम्। सर्वसङ्कटहन्त्री त्वं हि धन ऐश्वर्यप्रदायिनीं। ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाम्यहम्। सुखशान्तिदात्री धनधान्यप्रदायिनीं। डमरुवाद्यप्रिया आद्या महागौरी प्रणमाम्यहम्। त्रैलोक्यमङ्गल त्वं हि तापत्रयहारिणीं। वददं चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहम्। सर्वसङ्कटहन्त्री त्वं हि धन ऐश्वर्यप्रदायिनीं। ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाम्यहम्। सुखशान्तिदात्री धनधान्यप्रदायिनीं। डमरुवाद्यप्रिया आद्या महागौरी प्रणमाम्यहम्। त्रैलोक्यमङ्गल त्वं हि तापत्रयहारिणीं। वददं चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहम्। सर्वसङ्कटहन्त्री त्वं हि धन ऐश्वर्यप्रदायिनीं। ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाम्यहम्। सुखशान्तिदात्री धनधान्यप्रदायिनीं। डमरुवाद्यप्रिया आद्या महागौरी प्रणमाम्यहम्। त्रैलोक्यमङ्गल त्वं हि तापत्रयहारिणीं। वददं चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहम्। सर्वसङ्कटहन्त्री त्वं हि धन ऐश्वर्यप्रदायिनीं। ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाम्यहम्। सुखशान्तिदात्री धनधान्यप्रदायिनीं। डमरुवाद्यप्रिया आद्या महागौरी प्रणमाम्यहम्। त्रैलोक्यमङ्गल त्वं हि तापत्रयहारिणीं। वददं चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहम्। सर्वसङ्कटहन्त्री त्वं हि धन ऐश्वर्यप्रदायिनीं। ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाम्यहम्। सुखशान्तिदात्री धनधान्यप्रदायिनीं। डमरुवाद्यप्रिया आद्या महागौरी प्रणमाम्यहम्। त्रैलोक्यमङ्गल त्वं हि तापत्रयहारिणीं। वददं चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहम्। सर्वसङ्कटहन्त्री त्वं हि धन ऐश्वर्यप्रदायिनीं। ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाम्यहम्। सुखशान्तिदात्री धनधान्यप्रदायिनीं। डमरुवाद्यप्रिया आद्या महागौरी प्रणमाम्यहम्। त्रैलोक्यमङ्गल त्वं हि तापत्रयहारिणीं। वददं चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहम्। सर्वसङ्कटहन्त्री त्वं हि धन ऐश्वर्यप्रदायिनीं। ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाम्यहम्। सुखशान्तिदात्री धनधान्यप्रदायिनीं। डमरुवाद्यप्रिया आद्या महागौरी प्रणमाम्यहम्। त्रैलोक्यमङ्गल त्वं हि तापत्रयहारिणीं। वददं चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहम्। सर्वसङ्कटहन्त्री त्वं हि धन ऐश्वर्यप्रदायिनीं। ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाम्यहम्।
सुखशान्तिदात्री धनधान्यप्रदायिनीं डमरुवाद्यप्रिया आद्या महागौरी प्रणमाम्यहम्। त्रैलोक्यमङ्गलत्वं हि तापत्रयहारिणीं वददं चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहम्। सर्वसङ्कटहन्त्री त्वं हि धन ऐश्वर्यप्रदायिनीं ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाम्यहम्। सुखशान्तिदात्री धनधान्यप्रदायिनीं डमरुवाद्यप्रिया आद्या महागौरी प्रणमाम्यहम्। त्रैलोक्यमङ्गलत्वं हि तापत्रयहारिणीं वददं चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहम्। सर्वसङ्कटहन्त्री त्वं हि धन ऐश्वर्यप्रदायिनीं ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाम्यहम्। सुखशान्तिदात्री धनधान्यप्रदायिनीं डमरुवाद्यप्रिया आद्या महागौरी प्रणमाम्यहम्। त्रैलोक्यमङ्गलत्वं हि तापत्रयहारिणीं वददं चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहम्। सर्वसङ्कटहन्त्री त्वं हि धन ऐश्वर्यप्रदायिनीं ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाम्यहम्। सुखशान्तिदात्री धनधान्यप्रदायिनीं डमरुवाद्यप्रिया आद्या महागौरी प्रणमाम्यहम्। त्रैलोक्यमङ्गलत्वं हि तापत्रयहारिणीं वददं चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहम्। सर्वसङ्कटहन्त्री त्वं हि धन ऐश्वर्यप्रदायिनीं ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाम्यहम्। सुखशान्तिदात्री धनधान्यप्रदायिनीं डमरुवाद्यप्रिया आद्या महागौरी प्रणमाम्यहम्। त्रैलोक्यमङ्गलत्वं हि तापत्रयहारिणीं वददं चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहम्। सर्वसङ्कटहन्त्री त्वं हि धन ऐश्वर्यप्रदायिनीं ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाम्यहम्। सुखशान्तिदात्री धनधान्यप्रदायिनीं डमरुवाद्यप्रिया आद्या महागौरी प्रणमाम्यहम्। त्रैलोक्यमङ्गलत्वं हि तापत्रयहारिणीं वददं चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहम्। सर्वसङ्कटहन्त्री त्वं हि धन ऐश्वर्यप्रदायिनीं ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाम्यहम्। सुखशान्तिदात्री धनधान्यप्रदायिनीं डमरुवाद्यप्रिया आद्या महागौरी प्रणमाम्यहम्। त्रैलोक्यमङ्गलत्वं हि तापत्रयहारिणीं वददं चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहम्। सर्वसङ्कटहन्त्री त्वं हि धन ऐश्वर्यप्रदायिनीं ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाम्यहम्। सुखशान्तिदात्री धनधान्यप्रदायिनीं डमरुवाद्यप्रिया आद्या महागौरी प्रणमाम्यहम्। त्रैलोक्यमङ्गलत्वं हि तापत्रयहारिणीं
वददं चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहम्। सर्वसङ्कटहन्त्री त्वं हि धन ऐश्वर्यप्रदायिनीं। ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाम्यहम्। सुखशान्तिदात्री धनधान्यप्रदायिनीं। डमरुवाद्यप्रिया आद्या महागौरी प्रणमाम्यहम्। त्रैलोक्यमङ्गल त्वं हि तापत्रयहारिणीं। वददं चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहम्। सर्वसङ्कटहन्त्री त्वं हि धन ऐश्वर्यप्रदायिनीं। ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाम्यहम्। सुखशान्तिदात्री धनधान्यप्रदायिनीं। डमरुवाद्यप्रिया आद्या महागौरी प्रणमाम्यहम्। त्रैलोक्यमङ्गल त्वं हि तापत्रयहारिणीं। वददं चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहम्। सर्वसङ्कटहन्त्री त्वं हि धन ऐश्वर्यप्रदायिनीं। ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाम्यहम्। सुखशान्तिदात्री धनधान्यप्रदायिनीं। डमरुवाद्यप्रिया आद्या महागौरी प्रणमाम्यहम्। त्रैलोक्यमङ्गल त्वं हि तापत्रयहारिणीं। वददं चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहम्। सर्वसङ्कटहन्त्री त्वं हि धन ऐश्वर्यप्रदायिनीं। ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाम्यहम्। सुखशान्तिदात्री धनधान्यप्रदायिनीं। डमरुवाद्यप्रिया आद्या महागौरी प्रणमाम्यहम्। त्रैलोक्यमङ्गल त्वं हि तापत्रयहारिणीं। वददं चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहम्। सर्वसङ्कटहन्त्री त्वं हि धन ऐश्वर्यप्रदायिनीं। ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाम्यहम्। सुखशान्तिदात्री धनधान्यप्रदायिनीं। डमरुवाद्यप्रिया आद्या महागौरी प्रणमाम्यहम्। त्रैलोक्यमङ्गल त्वं हि तापत्रयहारिणीं। वददं चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहम्। सर्वसङ्कटहन्त्री त्वं हि धन ऐश्वर्यप्रदायिनीं। ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाम्यहम्। सुखशान्तिदात्री धनधान्यप्रदायिनीं। डमरुवाद्यप्रिया आद्या महागौरी प्रणमाम्यहम्। त्रैलोक्यमङ्गल त्वं हि तापत्रयहारिणीं। वददं चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहम्। सर्वसङ्कटहन्त्री त्वं हि धन ऐश्वर्यप्रदायिनीं। ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाम्यहम्। सुखशान्तिदात्री धनधान्यप्रदायिनीं। डमरुवाद्यप्रिया आद्या महागौरी प्रणमाम्यहम्। त्रैलोक्यमङ्गल त्वं हि तापत्रयहारिणीं। वददं चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहम्। सर्वसङ्कटहन्त्री त्वं हि धन ऐश्वर्यप्रदायिनीं। ज्ञानदा चतुर्वेदमयी
महागौरी प्रणमाम्यहम् सुखशान्तिदात्री धनधान्यप्रदायिनीं डमरुवाद्यप्रिया आद्या महागौरी प्रणमाम्यहम् त्रैलोक्यमङ्गलत्वं हि तापत्रयहारिणीं वददं चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहम् सर्वसङ्कटहन्त्री त्वं हि धन ऐश्वर्यप्रदायिनीं ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाम्यहम् सुखशान्तिदात्री धनधान्यप्रदायिनीं डमरुवाद्यप्रिया आद्या महागौरी प्रणमाम्यहम् त्रैलोक्यमङ्गलत्वं हि तापत्रयहारिणीं वददं चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहम् सर्वसङ्कटहन्त्री त्वं हि धन ऐश्वर्यप्रदायिनीं ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाम्यहम् सुखशान्तिदात्री धनधान्यप्रदायिनीं डमरुवाद्यप्रिया आद्या महागौरी प्रणमाम्यहम् त्रैलोक्यमङ्गलत्वं हि तापत्रयहारिणीं वददं चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहम् सर्वसङ्कटहन्त्री त्वं हि धन ऐश्वर्यप्रदायिनीं ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाम्यहम् सुखशान्तिदात्री धनधान्यप्रदायिनीं डमरुवाद्यप्रिया आद्या महागौरी प्रणमाम्यहम् त्रैलोक्यमङ्गलत्वं हि तापत्रयहारिणीं वददं चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहम् सर्वसङ्कटहन्त्री त्वं हि धन ऐश्वर्यप्रदायिनीं ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाम्यहम् सुखशान्तिदात्री धनधान्यप्रदायिनीं डमरुवाद्यप्रिया आद्या महागौरी प्रणमाम्यहम् त्रैलोक्यमङ्गलत्वं हि तापत्रयहारिणीं वददं चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहम् सर्वसङ्कटहन्त्री त्वं हि धन ऐश्वर्यप्रदायिनीं ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाम्यहम् सुखशान्तिदात्री धनधान्यप्रदायिनीं डमरुवाद्यप्रिया आद्या महागौरी प्रणमाम्यहम् त्रैलोक्यमङ्गलत्वं हि तापत्रयहारिणीं वददं चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहम् इति श्री महागौरी स्तोत्रम् श्री महागौर्यार्पणमस्तु। ओम श्री महागौर्यै नमः।